भाइयो, राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश गिरावड़ वाले के साथ। चाचे, राम राम। राम राम भाई, राम राम। आज तारीख होगी चाचा 18 मई। अच्छा, 18 मई। 2021। 2021। हाँ, ये वीडियो वाले नू कहने ना बेरा लगदा कद की बनाई होड़ी है, 10 साल पुरानी है कि 2 साल पुरानी है। अच्छा, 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 अच्छा। तो तारीख बताई बाजे, न्यू की न्यू रही रहेगी। अच्छा, बताओ, बताओ, तारीख बताओ। 18 मई 2021। 21। आज, हाँ। चाचा, सीधम सीधा आ जा गोरड़ वाले श्री खीमचंद पे। अच्छा, बाजे भगत के चेला पे। हाँ। ओहो। खिमा श्यामी कहा करें आड़ू भाषा में। हाँ, खिमा श्यामी, आड़ू भाषा में नहीं, हकीकत में ही खिमा श्यामी। अच्छा। हाँ, उसका बाबू ने जब कहें स्वामी हरदेवा। अच्छा, अच्छा। हाँ, वो सही श्यामी होया करें बैरागी, बैरागी पहले, वो पहले श्यामी होया करें, इनका सबका जाते श्यामी है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चाचा, एक तो इनकी प्रणाली बता दे, फिर खीमचंद पै आके ने उसकी टोली बताइए, कौन कौन। अच्छा, अच्छा। प्रणाली। प्रणाली तो भाई इनकी तो बहुत पुरानी है, कोई संगी बीज ना था, वा प्रणाली है इनकी तो। हाँ, हाँ, हाँ। हरियाणा में, हरियाणा में हुए हर सांगी तो, और बाहर तो कौन सांगी थे? हाँ, छाजू थे। तो छाजू राम कोई नाम का पंडित जी था। हाँ, हाँ। और एक शेरी खांडा गाम था अपना आड़े रोहतक में, इब तो ले उड़े होगा सोनीपत में। हाँ। इब पहले वो रोहतक में था। अच्छा। ते मेरे भाई, उसका गुरु था वो छज्जू दीपचंद ब्राह्मण का। दीपचंद का गुरु था। हाँ, दीपचंद था शेरी खांडा गांव का ब्राह्मण। हाँ। तो उसने सांग की शुरुआत उसने करी है, उससे पहले सांग कोई नहीं जाना था। हाँ। और उसने भी कली नहीं बनाई। अच्छा। तकत नहीं लिए। अच्छा। शुरू में चाल करी है उसने। जब वो छज्जू कुछ सिखावे था उसने, कव्वाली गावे थे, हर्षीली गावे थे, किमें और जरा किमें तो गांदे होंगे। हाँ। तो उड़े तो तीन काफियां ते शुरुआत करी। काफियां ते। काफियां ते। तीन काफिया छोड़ा करते। ये ले कली का मिलान और टेक का मिलान सब किमें। हाँ। मतलब जो तुम आज सुनो हो, ये कली रागनी नहीं थी। काफिये का रूप बता सके, के हुआ काफिया? हाँ, काफिये का है रूप जैसे बहरे तबीली कहा करते। हाँ। वा बहरे तबीली तो थी, हरफां की थी, ना की थी वा भी। हाँ। फिर काफिया तीनां का था भाई, एक, दो, तीन, आगे बदल गया। हाँ। भाई, पाँच, सात, नौ रे, ये काफिये थे। अच्छा, अच्छा। मतलब तीन हरफ, किसे चीज के कह लो। चाचा, कह के दिखाओ ना। तीन हरफ। एक काफिया कह के दिखा। कहा तो, सुणे छैल छबीली, हाँ। और तेरी अखियां कटीली, हाँ। सै बोली रसीली, हाँ। मैं घायल होया, हाँ। गया, मैं घायल होया, तीन तीन टुकड़े। गया। तीन तीन टुकड़े। और आगे नहीं था। उसे वक्त उन्ने तो कथा कह दी। उन्ने न कथा थी, आगे कह दिया, मेरे पसंद, हाँ। तू बनी, हाँ। और मैं तेरा आशिक बन्या घणा। हाँ। बस तीन काफिये उड़े टाल, उसे से बन गया। ये थे। ये थे। अच्छा। काफिया। तो ये छाजू छाजू के टाइम में। छाजू, फिर और फिर दीपचंद। हाँ। दीपचंद के टाइम में। दीपचंद ने सांग शुरू कर दिया। दीपचंद ने कुछ दिन तीन काफिये बनाए, गाल में नाच्या, फिर चौकी ली। छोर्यां ने फिर लत्ते पहरा दिए। घाघरे का टाइम था, घाघरे पहरा दिए। हाँ। घाघरे पहरा कर नाचण लाग गए छोरे। हाँ। और गाण लाग गए, सांग बनाण लाग गया। हाँ। सबसे पहले हरिचंद राजा का सांग बना दीपचंद बामण ने। हाँ, प्रचलित। परिचित। उसे के ड्रामे करया करते पहले। हाँ। उसे का कोई जुलसा, कोई आ गया, कोई किम्मे आ गया, तो हरिचंद के ही ड्रामे थे पहले। हाँ। हरिश्चंद्र राजा का सांग करया उसने। रामलीला में। रामलीला में। तो वो सांग करता करता फिर दीपचंद ने जमाल का सांग करया। अच्छा। जमाल का किस्सा उसने शुरू में उसते चाल्या। हमने आगे खीमचंद पर डटना है और खीमचंद तो उसका दीपचंद का फिर चेला बण्या सबसे बड़ा हरदेवा श्यामी। हरदेवासा में। हाँ, वो तो चेले घणे थे उसका टाइम में। चतरू, ज्ञानी लुहार, अच्छा। कुतबी तेली, अच्छा। तो घणे थे। हाँ, हाँ, आजादी तो पहले की बात है। हाँ, घणी पहले की। तो कुतबी तेली राज थे, हाँ। वो तो मार काट तो आजादी तो घणे पहले थे ने। हाँ, हाँ। तो वो गाने अपने ढंग ते गाया करते। फिर हरदेवा का चेला होया बाजे नाई। अच्छा। सांग तैयार कर गया दीपचंद। दीपचंद। हाँ। और फिर हरदेवा। हाँ। हरदेवा तैयार करे कराए, फिर बाजे चेला हो गया नाई। बाजे भगत। बाजे भगत। नाई का होकर न भगत भी कुहा गया। अच्छी हरदेवा की रचना मिला के न भगती के सांग अच्छे बनाए। हाँ। बुरे लफ्ज की रागनी घाट बना करदा, मांगे की ढाला जो कर, मांगे कहता ना, चाहे बाप और बेटी धोरे सुनो। न्यू बाजे का सवाल था यू, भाई चाहे बाप और बेटी धोरे सुनो, म्हारा कोई गलत अल्फाज नहीं आवेगा। यह काम था उसका, गलत अल्फाज कहे ही नहीं इसने। तो फिर आ गया भाई बाजे नाई का चेला खीमा। चेले कई थे। फिर बेड़े बंद मर्दाना और गायक ज्यादातर खीमा आया। जिन्हें बेड़ा डाट्या। जिन्हें बेड़ा डाट्या। बेड़े बांधे भी फिर उनके कोन्या चले चुले, प्रभु दयाल था, नाइए था आसन का। मेरा भी देख्या होड़ा खीमा तो। नहीं, खीमा तो आपने भी देख्या, प्रभु दयाल भी देख्या उसमें न्यू तो। हाँ। फिर आपके कोन्या ख्यास हुए। हाँ। वो आसन गाम का था, यानी उन जींद का नहीं आसन है। अच्छा, इस आसन का नहीं था? ना, उस आसन का। अच्छा। प्रभु दयाल आसन। अच्छा। और सुल्तान था फरमाने माजरे का। सत्य फरमानिया बाबू। हाँ। सुल्तान तो मैं मिला उड़ा हूँ। सुल्तान। सुल्तान। ये बाजे के चेले थे, इनने सांग के बेड़े बांधे हैं। अच्छा। और फिर खीमे धोरै आ गया, एक मुड़लाना गाम का होया करता। पहले तो झुंडू का चेला कहा करता मैं सूं, फिर खीमे लाग गया था मनाने। हाँ। झुंडू का चेला प्यारे। हाँ। वो प्यारे खूब को दिन बड्डा जनाना नाचा। हाँ। हमने देख्या हो जब हम पाली रहा करते। हाँ। फिर प्यारे होशियारे इसने मार काट में पागे। हाँ। खेमचंद ने। अच्छा, अच्छा। तो प्यारे होशियारियां ने इसका बेड़ा खूब ठाया, अच्छे छोरे पांच चार लत्ते पहरनी उन उसके टाइम में। हाँ। और भाई बड़ा सारा तोरा था, हाँ। बड्डा प्यारे, बड्डा जनाना खेल्या करदा रे। वो मौसी धर्म कौर बना ली, कुआ भाभी बना ली, कुआ नौटंकी में वा बना ली। ओ छोरा करया करदा रोल सारे होशियारा। हाँ, हाँ। तो वो दो छोरे थे, वो इसने पाले थे, और इससे का फिर वो न्यारे हो गए, फिर उन्हें बेड़ा बांधा। प्यारे होशियारे ने। प्यारे होशियारे ने। सांग करे उन्हें खूब, हमने खुद देखे। हाँ, अच्छा। हाँ, सांग करे उन्हें। तो भाई, या तो थी प्रणाली। महावीर में रल गया। महावीर तो जणु खीमा छोरा है, पाछा आए गया, उन तो पाछा आया यू तो। हाँ। तो बहुत ज्यादा पाछा आ गया। फिर न्यू तो एक और नाचा करता छोरा, फिर एक सूरजभान साहब का था। लियो माखी ने घी, तेरे वर्गे स्याणे न्यू कहें, जब माखी घी में पड़ जाए तो जीवे कोन्या। हाँ। जैसे माखी ने रे घी पी लिया, हाँ। दूध तेरे हाथ का वो तेरे दिन रानी रे पी लिया। हाँ। बैठ के दुख सुख की बतला ले रे, दूध न देगी रे परे। बैठ के दुख सुख की बतला ले रे, इस दूध न देगे रे परे। रोण लाग गया, दाऊ डामाडोल हो गया, काल पा गया। ए रे तन्ने करम लखा लिया माड़ा, गुर की ठौड़ बण्या रह गया तू वाड़ा, और गुर की ठौड़ बण्या गया तू वाड़ा, तू इब पीहर ते रंड साड़ा, और पीहर ते रंड साड़ा, मंगवा ली रे। ये ना सुथरे लगते चीरे तेरे, बैठ के दुख सुख की बतला ली रे, दूध न देगी रे परे। ने बोला, ये कोना सुथरे लगते चीर तेरे। और मौसी ने ला लिया जबर, कोना आज तेरे रे पति की खैर, कोना तेरे रे पति की खैर, तू भी जहर मंगा के खा ली रे। जित तेरा ब्याह पति रे मरे रे, बैठ के दुख सुख की बतला ली रे, दूध न देगी रे परे। अरे मेरे गेल हुई अणसरदी, मौसी ने म्हारी नाव डबो दी रे तरती, मौसी ने ते नाव डबो दी तरती। और लीप के तू थोड़ी सी धरती त्यार बना ली रे। जित तेरे पति की तू लाश धरे, बैठ के दुख सुख की बतला ली रे। इस दूध न देगी रे परे। रोण लाग गया जमा, कति आसंग नहीं रही। और के बाजे भगत सुन ज्ञान से मेरी बात, ध्यान से बात। मौसी ने ते दिन ते बना दी रात, मौसी ने ते दिन ते बना दी रात। मेरा हाथ पकड़ के ठा ले न रे, जै चलते तै दो बात करे, दूध न देगी रे परे। आ राणी दुख सुख की बतला ले न रे, दूध न देगी रे परे। न्यू बोला, मेरी आसंग नहीं है, हाथ पकड़ के ठांदी हो तो चलते गेल्यां दो बात कर ले ना तो गया। कहण लागी, मामा, हाँ, कान ला रहा था वो तो, बन गया काम। ये तो किसके दूध पीवे था, ये तो जमा कंडम हो गया। हाँ। अधर्मखोर, इब जै तू घणा इसका अंदेशा, रोण झिझाण का लोभ करेगी, तो आपां तीनों के तीनों पकड़े जावांगे। हाँ। अरे मारे जावांगे। अरे राज का हो जाएगा साढ़े सत्यानाश। यू राज तन्ने चलाना है धर्मखोर। अर तेरी मदद करूंगा मैं। बड़ो है। बड़ो ली। इब ते एक के जरिया है, एकले पर तो मेरे भाई चाले नहीं। ल्या एक संदूक ढुकवा रख्या है बहुत कम्मल कई दिन का। अर उस संदूक में ठा के आपां दोनों जने इसने घाल्यां। अर जड़ में यू दरिया चाले है, दरिया में बुहाया वहाँ। अच्छा, कहाँ? इस तै सुथरा और काम नहीं सै। अरे इस राज का धर्रा ठा दे, क्यां नै अंदेशा माने, ना किसे नै बेरा, ना किसे नै और। आड़े पाप आवे है। हाँ, राज का धर्रा टूट जाएगा, मैं अर तू। धर्मखोर का आड़े पाप आवे। धर्मखोर रल जाती है नत्थू में। हाँ। और पाप की तरफ फाड़ा चलण लाग गई। दूध प्याण आई जब तई तो न्यू था, ले पाप तो खैर उड़े भी हो गया था, जब खसम की नहीं मानी, फिर नत्थू गेल्यां हो ली। वो भी दाब्बा दाब लिया। फिर वो सारे काम तो बनिया ही करे हैं, पाप तो उसका तो पहले ही समझा ली थी कि मौसी ने ला लिया बैर, कोन्या ठीक है। पर वो कोन्या, बात क्यूकर आवे, वा तो बनेगी। या तो अपनी टहल बजावेगी या कमला कौर तो। अरे, या तो 60 साल की हो रही है। अर मैं तो सारा ही 50 का भी ना होया हूँ, जवान जिंदगी है मेरी तो बेबे, आगे तेरी खुशी है। न्यू बोली, फिर बेबे के धार लेन ने कहे है, चाल इसने बुहा आवां अर फिर राज का धर राड। संदूक के धर्म कौर नत्थू दोनों लाग के दरिया में गेर आवे हैं। अच्छा, अच्छा। तो दरिया में डालने में जब वा शामिल है, और न्यू बेरा पट गया कि तो खास जहर दे रख्या, जब बता दी सारी। भाई, अब मेरा हाथ पकड़ के बेशक ठा ले, चलते तो जद दो बात करे। के इसी आंधी थी, बेरा तो पट ए लिया उसने, कहा, हाँ, खत्म हो लिया, खत्म हो लिया। तो उस बात ने रला के न नत्थू की मेर पक्ष में हो के न रघुवीर की लाश को संदूक में घाल कर बुहा आते हैं। दरिया में संदूक बहता, बहता, बहता चला जा है सांझ का। और सुबह उठ के न अर एक बाबा जी कुटी बंदरगाह के ठारे राख्या करदा, और वो नापाक होकर आया था, दूर से हाथ धोण गया और उसने देखा, भाई, संदूक तरता आवे है। वो जहाँ अपना नहाने का स्थान बना रहा था, घास फूस बिछा के नहाया करता जहाँ उस दरिया में रोजाना, वहाँ नहाण के लोवे भी आया और वो संदूक अपना आप फकीर के धोरे आ गया। और फकीर ने ला के हाथ वो संदूक काढ दिया। संदूक काढ्या, ढकना खोल्या, रघुवीर जैन मैन सारा जहर धू गया। स्याणे माणस ये बताते हैं, तेरे वर्गे, तन्ने भी सुनी होगी, हाँ। कि जो जहर का मामला हो, हाँ। सांप लड़े का हो और चाहे वैसे खाए पिए जहर का हो, हाँ। उसमें सवा पहर तक तो सांस कपाल में रवे ही रवे है। रवे है। और चाहे अग्नि में जल रहा हो, अग्नि का जला हुआ ठौड़ पे मरेगा नहीं, उसका सांस जरूर, असल तो बोलेगा ना तो कपाल में सांस सवा पहर जरूर रहेगा। दिखी जगह पर प्राण है। प्राण है। न्यू के न्यू। न्यू के न्यू है। और जो रूख से गिर जा, जो चोट लाग जा, हाँ। चोटल का भी सांस रहेगा। हाँ, रहेगा। ये सोण से। फिर बाबा जी ने काढ्या अर खोल्या ढकना उसका। रघुवीर। रघुवीर खड़्या ही उठ्या। हाँ। ने बोला, "बाबा जी, होश करके काढ ले, कोई ना, मैं ठीक सूं, मेरा नाम रघुवीर है।" उसका बैरी के करे रे, के करे। हाँ। ए रे जिसके धणी गोपाल, जहर धू गया राजा रघुवीर का, लग लग पानी की झाल, झाल, झाल। मारण वाले सो यो बारण आला ठाडा, सुण लो करके ए जी ख्याल, जकरा जो सुणाया जकर इब आगे का भी सुणना। तो बाबा जी रघुवीर ने काढ लेता है और उस संदूक को एक लवा बगा देता, छोरी चोद के मैं लाशा में इसमें मेरा ससुर रह गया। वो कुटी में ले जाता है, कुटी में बैठ के, "बाबा जी बाणा दे दो और मेरे कान पाड़ दो।" हाँ। ने बोला, "रे ईसा तोला, बोले, ईसा तोला छिक लिया, जिंदगी तो ताजी बात से, मेरे तो न्यू की न्यू याद से। बस ये मैं तो इस धरती पे रहूँ तो कोई दिन फकीर बन के रहूँ, ना तो छिक लिया सब क्या है।" दुनियादारी तो पेटा भर गया। पेटा भर गया। के न्यू न्यू बने। रघुवीर 10-20 दिन बाबा के रहा, भिक्षा का प्रबंध करया, ल्याया कोना स्वाद आया। भगवान के करणे से थोड़े से जल आवा था, जल की तरफ पटड़ी पटड़ी, दरिया की पटड़ी पटड़ी हो लिया। एक दो रोज में वहीं आ पहुंचा जहाँ रघुवीर के बाग थे। वहाँ माली मूली बाग में सेवा करने लग रहे थे। हाँ। कुछ अपने फल फल तोड़े थे, उनका काम था। तो उड़े गया तो हाँ, बाग तो वही हैं। सारी दुर शरीर की ताजी बात थी, कौन सी पुरानी हुई थी। हाँ। आगे वो माली भी पिछाणी कि महाराज आप तो बस माली स्याणा ते जान गए। बड्डा माली बोला, "बस भाई रे रघुवीर से, our new बंद करे है, न्यू कहना।" हाँ। घोड़े पर चढ़ के नत्थू सैल करण आवे है बाग की। और धर्म कौर को लत्ता उढ़ा ले है उसने। कोई तेया तेरा मी कोई नहीं कही, कमला कौर ने कह दिया, "अरे तेये तेये तो उनके होया करें जो मरे, वो तो बहन लाग रहा दरिया में, ल्यावे ने चुंदड़ी उढ़ा दे धर्म कौर ने।" अर धर्म कौर ले ने जी सा बावली। धर्म कौर को लत्ता उढ़ा लेता है नत्थू, मामा भणजई बहू ने, हाँ। और अपना राजा बन जाता है, उसकी गद्दी संभाल लेता है। हाँ। राज का धर्रा ठा रहा है नत्थू तो। और कमला कौर भी बेटे फूली हांडे है, वा भी कह दे उसके हाथ तोड़े थी, फिर तो सासू सासू कह के उसकी खुशामद करे है। हाँ। ईब सासू किसी, ईब तो ननद होगी। वा रोज न्यू कहे, "ईब सासू कोन्या, ए ईब ते तू भाभी ननद होगी आपां।" नया नेग। नया नेग। तो आगे देखा, कौन सा दादा नत्थू रे रघुवीर है भाई तो। अरे रघुवीर ने बेरा दे, आ गया नत्थू लाल तो घोड़ा पे चढ़ के मर रहा, बट्टा तेरा आला बसेरा पे चढ़ रहा है। हाँ। हाँ। न्यू बोला, "महाराज, कौन सा पंथ का है?" न्यू करे, "रंग महला में चाल। आड़े के करे है तू? आड़े दे माली मूली से धूणे पाणी करेंगे, चाल तेरा धूणा पाणी करूंगा उड़े, हाँ। महल में। हाँ। महला में चाल, अच्छा आनंद ले अपने रे महला में, म्हारे महला के ठिकाणे हैं, नरे महल हैं। हाँ। एक महल तेरे नौकर कर देंगे, अपना धूणा पाणी, तेरा चलम तमाखू।" हाँ। आ, कही तो है, ठीक है। क्या कहने लग गया भला? हाँ। रघुवीर रोष में भर के, हाँ। जो प्यावर बाजे भगत की बैर है, हाँ। वा इस भजन पे है, अर के उड़े थी जीमण चालो रे, जीमण वार नहीं। हाँ। सारे भाई ध्यान ते सुन दे भैया, बाजे की जब खीमा बैर ल्याया करता, जब न्यू कहा, "दादा लाई, हाँ। दादा लाई भाई।" हाँ। कौन सा? "अरे सुर ले ले, दादा लाई।" हाँ। न्यू बोला रे ना चाहता थारे धूणे और पाणी ने आड़े, हाँ। बैठा सपर में फकीर अपना आसन ला, ला आके। ते भाइयो, सुरेश भूल गया, सुनने वालों, घणी डाट कर, घणी डाट के कहोगे तो बैर आ जाएगी, ना तो डूब जाएगी। बह जाएगी। बह जाएगी। ना चाहता रे थारे धूणे और पाणी ने आड़े, बैठा ऊपर में फकीर अपना आसन ला के। के कहे है? रंग महला में चाल है। अरे सत्यानाशी नत्थू, तेरी अक्कल ने के ले गया? के कहे सै कुब तू रंग महला में चाल। मन्ने ते पावेगी वाए ओ चंडाल। दिए घाल, ओकारा दिंदा रहो उसमें, काम देगा। हाँ, मन्ने ते दिए घाल, उस बेटे खाणी मौसी नैन को, और मंगावै सै खीर, खवा जागी आ के। ओए ओए रे, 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 ना चाहता तेरे धूणे पाणी ने आड़े, बैठा ऊपर में फकीर अपना आसन ला के। ते नत्थू तो जमा ई डूब गया। कित गया बेईमान तेरा ओ गृहस्थ के बारे में बाजे भगत की बहर और काफिया। कित गया बेईमान तेरा परहेज, चढ़ रहा मामा भाणजे की सेज दिए भेज। उस धर्म कौर राणी नै दिए भेज, उस धर्म कौर राणी नै नको याद करै सै रघुवीर। फेट जागी आके ओ, ए रे रे रे, फेट जागी आके। ते अपणे दुख भरी कहाणी नै उस नत्थूलाल आगै कहे सै। तू के कहे सै? अक रंग महलां में चाल। ओहो, घोड़ां आले छैल, बछेरा किसका है यो? और मैं तो बन गया सूं परम फकीर। तू बण्या हांडै सै इस घोड़े पर चढ़ के छैल अमीर। मामा होया तेरा राज में सीर, भोग रहा सै राजधानी इस भाणजे का ओ माल चुरा के। ओ, ए रे रे रे, ना चाहता थारे धूणे और पाणी नै, आड़ै बैठा सै परम फकीर अपणा आसन ला के। ते के कहे चौथी में? और तन्ने ते मामा बहुत ते भली करी, इसी बात तो कोई भी ना करी। देखिए जिस पर तीर विपत का उतण जा। दो दिन के पालन खातिर आए थे तुम। जिस पर तीर विपत का उतण जा, वो ते माणस रो रो कै नै ओ सिर धुण जा। आज हर सुण जा बाणी मामा, कीड़े पड़ेंगे ओ तेरे ओ शरीर। मैं न्यू बाजे नाई कह गया गा गा के। ना चाहता सूं थारे धूणे पाणी नै, आड़ै बैठा यो परम फकीर अपणा आसन ला के। रे जिस पर तीर विपत का तण जा, वो माणस रो रो के सिर धुण जा। हर बाणी सुण जा मामा, कीड़े पड़ेंगे तेरे शरीर में, न्यू बाजे भगत नाई कह गया सै या बात गा के। गा के। ते न्यू बता के ने, अरे भाई, उस तो ईंट मारे है घोड़े के, अक तेरी भाण के दे दी, तो चाला हो गया। भाज गए कमला कौर। अरे के होया ढेठ, क्यों जीवै है। क्यों तकाजा कर रहा है? हाँ। ए ओ रघुवीर, कौन रघुवीर है? हाँ। ए ओ बाग में आ गया, ओ रघुवीर ते के घणी दिन हुए, तेरा नाश हो जा, किसा जहर खुआया था तन्ने पापण ने? हाँ। ओ तो जीवै है न्यू का न्यू। धर्म कौर, के रहा हो? अरे न्यू कहै, मैं ना जा महल माला में, बागा में आओ, आड़े मन्ने फेटणा हो तो। हाँ। तो धर्म कौर बोली, चालो, उड़े चालांगे, आड़े के काटेगा उसने? हाँ। के करेगा महल में ल्याके? बावला हो गया के तू महाराज? राज्यां के ये काम होवैं, मोड्यां नै घरां ल्यावैं। हाँ। चाल। के वो रघुवीर सै? रघुवीर तै सै। एक जणा न्यू बोल्या, अक भाई सुरेश बकरी के तीन टांग। न्यू बोला, वा हारेगा। हाँ, क्यों? हाँ, क्यों के? हारूंगा क्यों? मैं मानूंगा ना या बात। मैं तो अपनी ये कहूंगा, तीन टांग। ओ जिंदा होगा अर मरया होगा, हमनै ना बेरा, रघुवीर, रघुवीर कौन, हम के जाणां, तू राजा अर मैं राणी। हाँ। चालो, बाग में चालांगे, मैं तो उसनै जांदे नहीं कहूंगी। अरे मोडे, अरे ढेठ, तू कौन मोडा आड़ै के याद कराण आया? ओहो, तनै तो न्याल कर दिया धर्म कौर। नत्थू की आधी सरदर्दी दूर कर दी। अर कमला कौर तू भी बुलाई है, चाल मैं भी चालूंगी। तीनों लाइन में कट्ठे हो जा हैं, अर वो स्याणे माणस जो माली मूली दे हुए भी आ जा हैं, देखे हैं हाल। ओहो, शायद रघुवीर भाई बहुत भूंडी माड़ी करी, छोह छोह नत्थे नै तो जमाए जुल्म कर दिया। फिर देखो के कहे है धर्म कौर भाई। तो तीनवां कानी लखा के भाई बहर भगत बाजे की, अर भाई सुणाण आला जगदीश बामण, अर भाई श्रोता म्हारे सुरेश रोहेला, या भजन आखिरी है। अर भाई ध्यान तै सुणना के कहे है रघुवीर, दुख भरी बात। हैं? असली है यो, आण दे। हाँ। न्यू बोल्या रे ना चाहता थारे, ए रे, न्यू बोल्या रे खुटी खुटी। हाँ। माचिस ले ले। ले ली। ए रे खुटी खुटी लिखी थी तकदीर में, मन्नै बड़े बड़े बिपता बर ली। ओ रे घणी खोटी लिखी थी तकदीर में, अरे रे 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 तकदीर में, मन्नै बड़े बड़े बिपता बर ली। ओ रे कदे कदे ते राज करूँ था, हाँ। आज टूक मिले ना रे मांगे तै। मामा हो, तेरा बुरा हुयो, मेरी बहू खोस ली मन्नै मार के आएंगे तै। धर्म कौर, इब भी बखत सै, उल्टी हट जा, क्यों बैर लगावै सै नांगे तै। ए रे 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 रे, धर्म कौर तू उल्टी हट जा, क्यों बैर लगावै सै नांगे तै। ओ मामा कीड़े हो पड़ेंगे शरीर में, ए रे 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 शरीर में, तन्नै बहू हो भाणजे की कर ली। ओ रे खोटी खोटी रे लिखी थी तकदीर में, तकदीर में, मन्नै बड़ी बड़ी बिपता बर ली। ए रे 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 रे। धर्म कौर तू जमा कती डूब गई, तन्नै मोती पो लिए केस में। आँख्यां में स्याही और गुलरी तेरे धूल डाली तेरी देश में। जिन जिन के बाल मर जावै तेरा करो सादे से वेश में। ए रे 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 रे, रे रे रे, जिन जिन के बालम मर ज्या, वे तो रह्या करैं सादे से भेस में। आ तन्नै ओड़े सै दखणे ये चीर रे, ए रे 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 चीर रे, बता आज भला किस पै सिंगरेली ओ जी, मेरे खोटी रे लिखी थी तकदीर में, तकदीर में मन्नै बड़ी बड़ी बिपता भर ली। तेरे बेटे में दिखा पड़ी मौसी, कित पड़ कर न सो गिरी। खीर में जहर मिला दिया पापणे, ढकणे में क्यूँ ना नाक डबो गिरी। जण जण कै नै खावण आली तू तो गंगा जी किसी हो गिरी। खुद जण जण कै नै अपणे खावै गंगा बरणी हो गिरी। री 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 मौसी, तन्नै जहर तै मिला दिया मेरी खीर में, री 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 खीर में, म्हारी तो तन्नै चढ़ती री बेल कतर ली री, री खोटी खोटी री लिखी थी तकदीर में, तकदीर में मन्नै बड़ी बड़ी बिपता भर ली। ओ जी। कै बाजे भगत मेरा मामा दो दिन खातर म्हारे पालन की खातिर मन्नै आया था। हरी मौसी तेरे कीड़े पड़ियो, तन्नै गोड्यां बीच खिलाया था। धर्म को रे तेरा नाश होयो रे, पंचों में पति बनाया था। धर्म को रे तेरा नाश होवे रे, पंचों में पति बनाया था। ए रे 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 रे, री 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 री, ए रे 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 रे, मैं सागी सूं रघुवीर रे, ओ रघुवीर रे, थारे तीनवां के करा इब तलक भी नजर ली रे, रे जी। खोटी खोटी रे लिखी थी तकदीर में, तकदीर में, मन्नै बड़ी बड़ी बिपता भर ली। वाह चाचा वाह।